बटकी मा बासी, चुटकी मा नून, गावत हों ददरिया, कान दे के सुन। ये बहुत फेमस रहिस हे, बटकी मा बासी, बोरे बासी। पूरे मोला लगथे कि छत्तीसगढ़ के खास तरीके के खान पान हवे। रात के जो चावल बचथे, ओला बटकी मा भिगो के और सुबह ओला नून और ओकर बाद में जो गोंदली रहिथे, ओला कुचर के, काट के नहीं, कुचर के ओकर साथ में खाए जाथे। और अभी प्रमाणित होइस हे कि बोरे बासी जो खाथन, बासी जो हमन मन खाथन, ओमा बहुत सारे औषधि गुण भी आ जाथे। रात में डालथे तो ओकर सेती अल्कोहल जनरेट करथे और बॉडी ला अल्कोहल के भी जरूरत पड़थे। एकर सेती वो बॉडी में बहुत सारा इम्यूनिटी पावर भी बढ़ाथे। और भी ऐसे हवे, छत्तीसगढ़ में कही जाथे कि 36 ठन के भाजी, एकर से भी ज़्यादा होथे। अउ ओखर जो खासियत हे, ओला बताबो तो पूरा जिंदगी निकल जाही। आज खान पान के बात करबो। मोर साथ में दिनेश साहू हे और हमन मन हे हरिओम स्टूडियो में पुनीत सोनकर के साथ में, डॉक्टर पुनीत सोनकर के साथ में। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो कतक भाजी होथे छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ में साहू जी, ये बताओ थोड़ा सा। तपेश भैया, वैसे तो बहुत सारा भाजी होथे, 36 ठो होथे हमन सुने हन। हाँ। लेकिन ओकर से अउ ज्यादा होथे ऐसे लगथे, काबर कि अलग-अलग जगह में जाबे ना तो ये भाजी, वो भाजी, ये भाजी, तो करमता भाजी हे, चेच भाजी हे, अमारी भाजी हे, पटवा भाजी हे, भतवा भाजी हे, कांदा भाजी हे, मुरई भाजी हे, मुनगा भाजी हे, अउ बहुत सारा भाजी होथे। लाखड़ी भाजी हे, एकर बाद में करमता तो बताए रहे थे। हाँ। चना भाजी हे, लाखड़ी हो गए हे, एकर बाद में चेच भाजी, लाल भाजी। लाल भाजी के गुण ऐसे हे कि ओमा लाल कलर के होथे और जेमा एनीमिया, मतलब खून के कमी होथे, हाँ। तो ओला जो है अगर लाल भाजी खाही वो, तो खून ओला बढ़ाथे। जतक भाजी है, हाँ। जतक भी भाजी है, मतलब अमारी भाजी, खट्टा भाजी, खट्टा भाजी। बहुत बढ़िया, कुमड़ा भाजी, कुमड़ा भाजी, कुमड़ा के तो बहुत बढ़िया होथे। हाँ। और खेड़ा, हाँ। मोला लगथे कि खेड़ा पूरे छत्तीसगढ़ के अलावा, हाँ। और कहीं नहीं पाए जाथे, हाँ। खेड़ा भाजी। वो बोलथे ना, मथुरा के पेड़ा और छत्तीसगढ़ के खेड़ा बहुत मशहूर है। ऐसे का? ये भाजी बनाए में आप मन तो छत्तीसगढ़िया हो, हाँ। तो कैसे खास रहिथे छत्तीसगढ़िया भाजी बनाए में? भाजी तो बिल्कुल सबके एके जैसे बनथे भाजी हा। खाली मोला लगथे कि चेच भाजी जो है ना, वो अदौरी बड़ी में ही मिठाथे वो। अच्छा। बाकी भाजी में तो चना भाजी में भी जैसे रहिथे या प्याज भाजी रहिथे, हाँ। तो चना के दार के साथ में बनाबो, हाँ। तो बढ़िया रहिथे, हाँ, कि बढ़िया वो तिल्ली डाल दो में। मेन ओकर होथे लाल मिर्ची और लहसुन के बघार देना है। फिर देखो, बाकी चटनी है ही है अपन, टमाटर के चटनी के साथ खींचो। और ऐसे मोला ध्यान आइस, झोझो भी आथे। हाँ, मोला। झोझो, झोझो। झोझो मतलब टमाटर के साग हो जाथे। हाँ, घर में कुछ नहीं है ना, टमाटर पड़े है ना, वो तो ओकर सब्जी बना दे। हाँ, वो सब्जी झोझो बोलथे, हाँ। बढ़िया। एक गाना भी चले रहिस हे, का गाना चले रहिस हे? चना के दार राजा, चना के दार रानी। नहीं, हाँ। ऐसे गाना बड़े फेमस रहिस हे। हाँ। और वो रहिस हे ना होटल में भजिया कड़कत हे, टूरी मन बसिया। बहुत बढ़िया गाना रहिस हे वो। अच्छा, शेख अमीन जी गाए रहिस हे। शेख अमीन गाए रहिस हे कि बहुत गुलगुला, हाँ, जैसे रहिस हे। हमन मन के अगर छत्तीसगढ़ी पकवान कहथन तो ठेठरी और खुरमी। हाँ, ठेठरी। एखर बाद आथे सबसे पहले कि ठेठरी और खुरमी है, ओकर बाद में खाजा है, ओकर बाद में फरा है हमन मन के पास में, चीरा हवे, नरसा है, नरसा है, अरसा है। गुझिया है, अरसा है, हाँ। बहुत सारे हवे। बटकर साग भी बहुत बढ़िया बोलथे। छत्तीसगढ़ के बटकर साग मतलब लाखड़ी के बनथे। हाँ, लाखड़ी के खट्टा में बनथे। खट्टा में बनथे। हाँ, बहुत बढ़िया। और इडहर जो कढ़ी होथे। इडहर होथे, हाँ। का, कैसे बनथे इडहर कढ़ी? वो कोचई के पत्ता से बनथे वो, हाँ। अच्छा। हाँ, ओला, दार ला पीस ले रात, उरिद दाल ला। उरिद दाल ला भिगा ले रात में और सुबेरे पीस दे और वो जो ओकर पत्ता जो रहिथे ना, ओमे ओला थोड़ा थोड़ा मढ़ा दे। मढ़ाए के बाद का है ओला, वो पानी उबलत हे ना, उही में ओला पकाना है। अच्छा। हाँ, ओकर बाद निकाल के फिर जैसे अपन सब्जी बनथे ना, ओमे दही डाल दे, मही डाल दे, फिर दे खींचो। और ओकर अलावा जिमीकंद भी बोलथे, हाँ, जिमीकंद के साग। जिमीकंद, हाँ। साग, जिमीकंद के साग भी बड़े फेमस। ओला भी उबाले ल पड़थे थोड़ा सा, वो हा खुजलाथे ना, तो ओकर उबाले से का, ओकर वो खुजलाहट खतम हो जाथे। ओकर बाद भी ओला वैसी बनाओ जैसे दही में, मही में, बहुत बढ़िया लगथे। पिड़िया हवे हमन पास में। हाँ। बोबरा मैं सुने रहूं कि कलेवाला बोलथन ओमा बड़ा, और सुहारी। सुहारी। और ओकर साथ में जो है अरसा। बरा है, तो, सुहारी। तो एकर साथ में सुहारी मतलब पूड़ी ला बोलथन हमन मन छत्तीसगढ़ में। हाँ। तो एकर साथ में अगर फरा है तो चावल, हमन मन यहाँ पे जानथन कि चावल के, हाँ। छत्तीसगढ़ जो है धान के कटोरा कह देथे, बाउल ऑफ राइस। तो यहाँ पर हजारों किस्म के, हाँ। हजारों। हजारों किस्म के बहुत सारा ओकर जेनेटिक भी है, हाँ। रखे है, हजारों किस्म के यहाँ पे चावल होथे। और चावल के बहुत सारा पकवान भी बनथे और वहाँ जैसे सबसे बड़ा मोला लगथे कि अंगाकर रोटी। वाह। तो ओला इंडियन पिज्जा जो हमन देखे हो, हमन पिज्जा तो बाद में आप ला बताना चाहूँ, मैं परसों भैया ला खिलाए रहेंव, मोरे यहाँ बने रहिस हे अंगाकर रोटी, अउ मैं हा अपन आधा ला तोड़ के अउ मतलब भैया कना लेगे हूँ, चटनी के साथ ओला खिलाए हूँ। इतना पसंद है इसे कि मैं बार बार खाऊं बोलत हे। तो ऐसे है हमर छत्तीसगढ़ के व्यंजन। अंगाकर रोटी से खिलाए से तो एक चार लाइन के मोला ध्यान में आथे कविता। अच्छा। का कि दिया अधूरा है बाती बिना। दिया अधूरा है बाती बिना। जिंदगी अधूरा है, जिंदगी अधूरा है संगी बिना। हाँ, संगी बिना, साथी बिना, हाँ। नदिया अधूरा है, हाँ। नीर बिना, हाँ। और मैं हा अधूरा हूँ तोर बिना। अउ महू अधूरा हूँ तोर बिना। तो ऐसे हवे हमर मन के छत्तीसगढ़ के अगर बात करबो, खाना खजाना के, खाजा बोलथे तो खाजा भी बहुत अच्छा होथे। हाँ। खाजा के बात कर लो, बटका साग के मैंने बात करे हूँ, फरा चीरा के बात करे हूँ, हाँ। खुरमी के बात करे हूँ, ठेठरी के बात करे हूँ, गुलगुला। हाँ। गुलगुला के गाना भी चले रहिसे। हाँ। और गुलगुला भी ऐसे है कि छत्तीसगढ़ी के बहुत बढ़िया बनथे। बहुत बढ़िया। नहीं तो ये ठेठरी खुरमी का होथे साहू जी? थोड़ा सा बहुत झन हिंदी वाला जो होही, ओला नहीं समझ में आही, तो ठेठरी का होथे? हाँ, ठेठरी होथे, ठेठरी जो है बेसन के बनथे। बेसन ला बढ़िया ओला सान लो, बेसन ला ओमे अजवाइन डाल दो, है ना, और ओकर बाद ओला बढ़िया वो साने के बाद ओला थोड़ा से बेल दो, बेले के बाद ऐसे थोड़ा सा लंबा, मोटा मोटा हो जाथे। हाँ, लंबा ओला ये करके ओला आकार बना दो, ओकर बाद थोड़ा थोड़ा खींच के ना ओला आकार देना है, ओकर बाद ओला तल के निकाल के गोला गोला जैसे होथे, हाँ, जैसे भी बनाओ, डिजाइन बन जाथे वो। तो ये हो गए ठेठरी, मतलब मोटा सेव जैसे होथे। बस, बस, वो मोटा सेव, गाठिया जैसे बोले गुजराती में होही। हाँ। तो ये हमार गाठिया तो थोड़ा सा वो हल्का रहिथे, लेकिन ये थोड़ा मोटा होथे, हाँ। तो ठेठरी ये हो गए, खुरमी का होथे? और खुरमी होथे, खुरमी होथे जो आटा से बनथे वो। आटा में गुड़ में मिला दे ओला। आटा ला गूंदे पड़थे, ओमे गुड़ मिला के अच्छा से ओला मिला दो, है ना? मोन में करके ओला तल दो। पड़थे, ओकर बाद ओला जैसे अपन डिजाइन बनाना है, है ना, ओकर हिसाब से फिर वो तल के फिर ओला मतलब एक तरीके से शक्कर पारा, जो शक्कर दाना बोला हाँ, ऐसे बोल सकते हैं। वैसे रहिथे, हाँ। लेकिन ठेठरी खुरमी बहुत फेमस है, हाँ। चलथे। और फरा भी हमर तिहार चावल के बनथे, फरा भी। चावल फरा के बनथे। वो उबालथे ओला। हाँ, चावल। चावल ला उबाल के मैश करके ओला, हाँ। ओकर बाद में जो है अलग-अलग तरीके के जैसे भी रहिथे, हाँ। उंगली के आकार के ओला, जैसे भी डिजाइन बनाना है, बना लो। और ओकर बाद दूध में ओला पकाना है। दूध में पकाना है। हाँ। दूध में पका के ओकर बाद में चटनी। हाँ, चटनी। टमाटर के चटनी। वो तो हर चीज छत्तीसगढ़ में अगर कही जाए तो टमाटर के झोझो चटनी के बहुत महत्व रखथे। महत्व है कि बहुत चलथे। स्वाद ला बढ़ा देथे हर चीज में। मुंहबंद भी होथे, हाँ, पिड़िया भी होथे, हाँ। और बटका साग मैं बताए रहा हूँ कि बढ़िया लगथे। हाँ। इडहर कढ़ी भी आप मन बताए रहो कैसे रहिथे। तो अतेक है छत्तीसगढ़ में 36 तरह के चरोटा भाजी है, चुनचुनिया भाजी है, और कतेक भाजी होही तो अतका नाम है कि ओला भुला जाओ। भुला जाओ, बता, बता। गोभी के भी है, फूल गोभी के भी है, तीनों तरह के, गांठ गोभी के भी, पत्ता गोभी के भी, और खेड़ा भी तो मैं बताए रहा हूँ, लाल भाजी भी बताए रहा हूँ, पालक तो होथे ही, मेथी भाजी रहिथे, उरिद भाजी है, मतलब जो दाल होथे, तो दाल में अगर राहर ला छोड़ दो, तो उरिद हो गए, चना हो गए, लाखड़ी हो गए, ये सब मन के रहिथे। कुमड़ा भाजी आप मन बता दे हो, चेज भाजी आपने मन बता दे हो कि बहुत बढ़िया बनथे और लाल भाजी बढ़िया बनथे। तो एकर सेती हमन मन के भाजी जो है, एक बात मोला याद आथे कि कोई बताए रहिसे लुकमान हकीम ला कि जैसे जोन क्षेत्र में रहिथन, वो क्षेत्र में जो बीमारी होथन, ओकर इलाज वही प्रकृति देथे। तो छत्तीसगढ़ में जो भाजी होथे, जो एकर इलाज है, औषधि गुण है, और एला पका के खाए में भी आनंद आथे। अंगाकर रोटी भी ऊपर और नीचे चावल के रहिथे वो, और ऊपर भी आग देथन हमन मन, और मिट्टी से लेप कर एला ढाक के तोप के ओकर ऊपर भी आग हमन मन देथन, तो दोनों तरफ से ऊपर भी लगथे। ओवन की जगह में पहिले जो ओवन रहिसे तो अंगाकर रोटी है एक तरीके से वो अब पहले के जमाना में का है तपेश भैया, वो ये सब नहीं रहिसे, तब चूल्हा में बनाए, चूल्हा में आगी रहे तो आगी में सेके ना, ओकर आनंद अलग आए। अब अभी तो सबके पास वो माटी के बटकी जैसे रहिथे, तो मिट्टी के बटकी में तो बोरे बासी जो होथे, ओला अगर रात के रख देबो तो फिर का बात है, फेमस रहिथे। बहुत बढ़िया है। एकर सेती आप मन ला ये वीडियो देखो, ऐसे ही हमन मन अउ खाना खजाना छत्तीसगढ़ी के लेके आप मन के पास में आओ, जनौला भी लेके आए रहन, तो आप मन सब बने रहो हमर साथ में। हरिओम फिल्म्स अभी नवा नवा काम करत हे, यहाँ सब तरह के व्यवस्था हवे, यहाँ आओ, अपन फिल्म ला बनाओ या ऐसे वीडियो बनाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।